बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। मैं हूं गुलफाम चौधरी। आज कुछ अहम तरीन डेवलपमेंट और बड़ी दिलचस्प खबरों के साथ आपके सामने मैं हाजिर हूं। आज के व्लॉग में फ़र्स्ट ऑफ ऑल हम जिक्र करेंगे निगरान वज़ीर आज़म का 3 रोज़ा दौरा। यानी निगरान वज़ीर आज़म जब से आए हैं, जिस तरह से आपको पता है कि रियासत पाकिस्तान के अंदर इस वक्त निगरान सेटअप्स की लॉटरी लगी हुई है। खा वो मोहसिन नकवी हों जो कब्रिस्तान भी जाते हैं तो रेड कारपेट इस्तेमाल किया जाता है, खा वो निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ हों जो कभी एजुकेशनल इंस्टीट्यूशन के अंदर जो है विज़िट करते नज़र आते हैं, तो कभी मुख्तलिफ मुल्कों के दौरे पर चले जाते हैं। यानी अनवारुल हक काकड़ साहब जब से आए हैं, उनका ज़्यादा टाइम बिलावल भुट्टो की तरह मुख्तलिफ दौरों पर ही गुजरता है, क्योंकि उनको पता है कि इस रियासत में चेक एंड बैलेंस का निज़ाम नहीं है। इस रियासत में जितना टाइम आपको मिलता है उसमें आप इंजॉय करते हैं, जैसे ही आपका इख्तियार एंड होता है तो आप गायब हो जाते हैं। पाकिस्तान के अंदर ये मजाक चलता रहेगा जब तक हम इन लोगों को बेलगाम छोड़ते रहेंगे, जब तक कोई चेक एंड बैलेंस का निज़ाम नहीं होगा तब तक वतन अजीज़ की इस गरीब और पिसी हुई अवाम का जो टैक्स है उसका पैसा इस तरह से अयाशियों में जाता रहेगा। साथ ही इस वक्त लाहौर के अंदर जो सूरत हाल है, यहाँ पर पंजाब पुलिस वैसे तो पूरे पंजाब में ही बेलगाम हो चुकी है, लेकिन लाहौर के अंदर इसकी जो है तमाम तर हदें पार हो गई हैं। अभी हमारे सामने नौजवान लीडर हैं इरफान यूसुफ साहब, उनका इंसिडेंट आया है। वो टाउनशिप के इलाके में किसी दोस्त से मिलने गए हैं और वहाँ पर 4 पुलिस एहलकार बाइकों पे आते हैं, उनके साथ बदतमीजी करते हैं, उनको गाड़ी से उतारते हैं, कॉलर पकड़ते हैं, बदतमीजी करते हैं और उन्हें ज़बरदस्ती से अगवा करने की कोशिश करते हैं। और वहाँ पर जब अहले मोहल्ला जिनसे वो मिलने गए थे, जब वो बाहर आए, अहले मोहल्ला ने इंटरफेयर किया। उसके बावजूद भी उनकी ज़िद, उनकी अना, उनकी हठधर्मी उनको इतनी प्यारी थी कि उन्होंने फिर भी चौधरी इरफान यूसुफ साहब को जाने नहीं दिया। वो कहते हैं हमारे साथ थाने चले। वो बार बार पूछ रहे हैं कि मेरा जुर्म क्या है, किस जुर्म की पादाश में आप मुझ पर टॉर्चर कर रहे हैं, बदतमीजी कर रहे हैं। और डिठाई के साथ वो कहते हैं हमारे साथ थाने चले। चौधरी साहब एक दलेर आदमी है, उन्होंने कहा ठीक है आप चलें, थाने चलते हैं। जब थाने ले जाने के नाम पे उनके साथ एक पुलिस वाला जिसका नाम तनवीर था वो साथ बैठ गया और वो उसको इंस्ट्रक्शन दी गई कि आपने थाने नहीं जाना, फलां डेरे पे जाना है। तो वहाँ पर चौधरी साहब ने गाड़ी घुमाई और साथ ही इदारा है शरिया कॉलेज का, वहाँ पर जाकर ब्रेक लगाई और जो साथ लड़का था उसको कहा कि आप अंदर जाएं और जो सिक्योरिटी है या जो हमारे वहाँ पर कुछ तलबा है उनको बताएं कि ये इशू हुआ है। जब लोग वहाँ पर आना इकट्ठे हुए तो पुलिस वहाँ से भाग गई। उसके बाद 15 पे कॉल की जाती है, उसके बाद वो मेडिकल के लिए हॉस्पिटल भी जाते हैं और जो 15 पे कॉल करने के बाद पुलिस आती है, वो कहते हैं कि जी जो जो लोग पहले घेर रहे हैं उनको वो रूट पे भी नहीं थे। यानी ये गश्त पे होते हैं पुलिस वाले लोगों की सिक्योरिटी के लिए, वो उन अफराद में से भी नहीं थे। अब अल्लाह रब्बुल इज़्ज़त बेहतर जानते हैं कि वो नामालूम अफराद थे, पुलिस की वर्दी इस्तेमाल हो रही थी, गुंडागर्द अनासिर थे। वो कौन बददियानत लोग थे जो इस तरह से बदमाशी कर रहे थे, किसी को नहीं पता और कोई पूछने वाला भी नहीं है। हमारे आईजी पंजाब साहब टिकटॉक बनाने में मसरूफ है, वो सिर्फ अपने शायद जट जैसे लोगों को प्रमोट करने में मसरूफ है। और पाकिस्तान के जो शहरी हैं वो गैर महफूज है, यानी लाहौर जो है वो गैर महफूज है, किसी कोई परवाह नहीं है, शर्मिंदा तक नहीं होता ये लोग अपनी डिठाई पे। उसके बाद चौधरी साहब का मेडिकल जब करवाने गए तो उन्होंने कहा जी अभी छुट्टियां आ गई है, पुलिस वालों ने मारा है तो मेडिकल नहीं हो सकता। यानी ये हाल है रियासत पाकिस्तान के अंदर, ये हाल है पंजाब के अंदर और ये परफॉर्मेंस है आपकी पंजाब पुलिस की। और फिटे मुंह यार, यही रह गया कि आप अपने शहरियों पर टॉर्चर करें, यही रह गया कि आप उनको तशद्दुद का निशाना बनाएं और उनको पता ही ना हो किस जुर्म की पादाश में आप उन पर कर रहे हैं। खुदा का खौफ करो यार, इस रियासत को रियासत रहने दो, क्या बना दिया आप लोगों ने, ये साहस ही कोई नहीं है। खैर खबर शामिल करते हैं। यहाँ पर साकिब बशीर साहब ने जावेद चौधरी साहब को दिया इंटरव्यू, उसमें इमरान खान साहब के हवाले से उन्होंने जब क्वेश्चन किया तो साकिब बशीर साहब इंतहाई दलेर आदमी भी हैं और न्यूट्रल हैं, उनकी सहाफ़त पर किसी किस्म का कोई शक नहीं करना चाहिए। वो बड़े मुदल्लल तरीके से बात करते हैं, हमेशा से फैक्ट्स एंड फिगर में बात करते हैं और किसी वन साइडेड वो नहीं होते। हमेशा से उनकी जो राय होती है वो दलील के साथ होती है और काबिल कबूल होती है। यानी अक्सर और बेशतर उनकी जो राय मैं सुनता हूँ मेरे लिए काबिल कबूल होती है। उन्होंने इंटरव्यू दिया जावेद चौधरी को, उन्होंने बताया कि इमरान खान साहब जिनके ऊपर यह इल्ज़ाम लगाया जाता था कि वो नशा करते हैं या इस तरह के मामला डिस्कस किए जाते थे, उनके हवाले से इमरान खान साहब ने कोई शिकायत नहीं की। इमरान खान साहब जेल में अपने आप को एडजस्ट कर चुके हैं। जिस इंसान के बारे में यह मशहूर था कि वो 3 दिन नहीं निकाल सकता, वो 3 माह निकाल गया है, 3 माह से ऊपर हो गए खान साहब को। लेकिन उन्होंने सिर्फ एक्सरसाइज के लिए मशीन मांगी है
یا اپنے بچوں سے بات کرنے کے لیے انہوں نے اجازت مانگی ہے کہ میں اپنے بچوں سے کال کرنا چاہتا ہوں۔ اس کے علاوہ خان صاحب نے کوئی ڈیمانڈ نہیں کی۔ اور مزے کی بات دیکھیں کہ ایک قیدی وہ تھا جو ایک کلاس میں تھا، جس کے پاس بیڈ روم تھا، جس کے پاس ٹی وی تھا، اخبار تھا، خدمت گزار تھے۔ اس بندے کے جب ڈاکٹر ملنے جاتے تھے وہ آگے بتاتے جی پلیٹ لیس ہے اور میاں صاحب گرنے لگے ہیں، مرنے لگے ہیں، بالکل نہیں بچیں گے وہ، ان کی زندگی کے 4 گھنٹے رہ گئے، ان کو جلدی سے باہر بھیج دیں۔ لیکن جب خان صاحب کے ڈاکٹر جا کے ملتے ہیں وہ آ کر بتاتے ہیں کہ خان صاحب از اوکے، وہ کہتے ہیں اللہ کا شکر ہے میں ٹھیک ہوں، میں اپنے آپ کو ایڈجسٹ کر چکا ہوں۔ تو یہ کمپیریزن ہوتا ہے ایک لیڈر کا اور ایک گیدڑ کا، ایک مفرور کا، اشتہاری کا، ملزم کا جو 4 سال یہاں سے مفرور رہا اس میں، اور ایک لیڈر میں یہ فرق ہوتا ہے جو نواز شریف اور عمران خان صاحب کے درمیان ہے۔ اس کے بعد ہمارے بڑے پیارے بھائی ہیں، بڑے بھائی ہیں صدیق جان صاحب، انہوں نے ایک ٹویٹر پول کروایا اور انہوں نے اوپر کیپشن بڑا پیارا لکھا۔ انہوں نے کہا کہ مجھے لگتا ہے کہ اس ٹویٹر پول میں تو میاں صاحب ہی جیتیں گے۔ انہوں نے لکھا کہ آپ کس کو ووٹ دیں گے، نواز شریف صاحب کو، میاں نواز شریف صاحب کو، میاں محمد نواز شریف صاحب کو، یا ان تینوں کو نہیں؟ تو 98% لوگوں کا ووٹ تھا کہ ان تینوں کو نہیں دیں گے۔ یعنی یہ حال رہ گیا اس وقت۔ سوشل میڈیا جو ہے یہ اس وقت ایک آزاد پلیٹ فارم ہے، یہاں پر لوگ اپنی رائے دیتے ہیں، یہاں پر لوگ بولتے ہیں، یہاں پر لوگ وہ کہتے ہیں جو وہ کہنا چاہتے ہیں۔ مین سٹریم میڈیا تو پورا مینج ہو چکا ہے، اور مین سٹریم میڈیا تو اس وقت ننگا ناچ رہا ہے نا، طاقتور لوگوں کے اشارے پہ، حکومت کے اشارے پہ، کیئر ٹیکر سیٹ اپ کے اشاروں پہ چل رہے ہیں، اور وہ جن کے اشاروں پہ چل رہے ہیں وہ سب پورے پاکستان کو پتہ ہے۔ اس وقت جو مین سٹریم میڈیا ہے وہ نون لیگ کا میڈیا سیل بنا ہوا ہے، لیکن سوشل میڈیا کی آواز سنیں تو لوگ آپ کو بتائیں گے کہ ووٹ کس کا ہے۔ غریدہ فروقی صاحبہ کو بھی چیلنج کیا، ہمارے ایک دوست نے، نئے پاکستان کے اینکر ہیں، انہوں نے کہ آپ آئیں، آپ میرے ساتھ آئیں، ہم اکٹھے وزٹ کرتے ہیں لاہور کے کون سے ایریے میں آپ نے یہ نتیجہ خز کر لیا ہے کہ ووٹ جو ہے وہ نون لیگ کو دینا چاہ رہے ہیں۔ لوگ نام سننا پسند نہیں کرتے۔ ہم جاتے ہیں فیلڈ میں، لوگ گالیاں دیتے ہیں نواز شریف صاحب کو، نون لیگ کو، لاہور کے اندر، اور آپ نے پتہ نہیں کہاں کا سروے نکال لیا اور آپ نے میاں صاحب کو جتوا دیا۔ آخر میں ایک اہم ترین ڈیولپمنٹ پہ بات کرتے ہیں۔ عمران ریاض خان صاحب کے حوالے سے میاں علی اشفاق صاحب نے ایک دعویٰ کیا ہے، اور میاں علی اشفاق صاحب نے پبلک نیوز پہ انٹرویو دیتے ہوئے کہا کہ عمران ریاض صاحب جو ہے وہ بحمدِ تعالیٰ 50% تک جو بولنے کے معاملات ہیں ان کو ریکور کر چکے ہیں، اور انہوں نے اللہ رب العزت کی بارگاہ میں یہ دعا بھی کی ہے اور امید بھی ظاہر کی ہے کہ اگلے 2 ماہ میں عمران ریاض صاحب جو ہیں وہ سکرین پر ہوں گے۔ اگلے 2 ماہ کے بعد عمران ریاض صاحب کو آپ ٹیلی ویژن سکرین پر دیکھ سکیں گے۔ اٹس مین دیٹ وہ اپنے یوٹیوب چینل پر کم بیک کریں گے۔ اور جس طرح سے ایک ویڈیو پیغام بھی ان کا آیا ہے جس میں عمران ریاض صاحب نے السلام علیکم بھی کہا، جزاک اللہ بھی کہا، تو یہ یقیناً یہ قابل اطمینان بات ہے اور سکون کا باعث ہے۔ لیکن میرا سوال وہیں پر کھڑا ہے کہ کیا عمران ریاض صاحب کے ساتھ ہونے والی زیادتی کا حساب لیا جائے گا؟ کیا عمران ریاض صاحب پر ہونے والے ٹارچر کا کوئی جواب دے گا؟ کیا عمران ریاض صاحب کو جو 140 دن تک فیملی سے دور رکھا گیا، بچوں سے دور رکھا گیا، بزرگ والدین سے دور رکھا گیا، کیا اس کا کوئی جواب دے گا؟ ریاست پاکستان کے اندر ظلم کی یہ رات کب ختم ہوگی؟ یہ سوال وہیں پر قائم ہے۔ اللہ پاک عمران ریاض صاحب کو، پاکستان کو، اہلیان پاکستان کو سلامت رکھے۔ پاکستان زندہ باد۔